आयज आमचे नेरूल कुमिदारान इलेक्शन झाले आणि आमची न्यू कमिटी इलेक्ट झालेली आसा. एक आमची प्रेसिडेंट लक्ष्मी गोन्साल्वीस, ट्रेजरर आमचे रमोना झाले आणि तशेंच एटर्नी हांव जालो. आयज जे नेरूल कुमिदारान जायते मुद्दे आसा. एक एन्क्रोचमेंटाचो मुद्दे आसा, एक आमचे रोप वे इश्यू आसा, तशेंच करून जायते इश्यूज आसा. सो वी आर होपिंग दॅट दी गव्हर्मेंट ऑल्सो सपोर्टेड ऑन दिस इश्यू अँड ऑल्सो द म्हापसा एडमिनिस्ट्रेटिव्ह कॉम्प्लेक्स जे कोमिदाराची आयडेंटिटी आहा ती आयज डिलेबरेटेड सिच्युएशनान आसा. सो आय रिक्वेस्ट दी गव्हर्मेंट टू इमिजिएटली refurbish that building. Same situation is of the most Komindar, so we are hoping that the government takes keen interest of Komindar. As Komindar हा जाल्यार आमचे गोंयांत तुका स्पेशल स्टेटस नाका. Komindar itself is like a special status for a Gaonकार. So we are hoping that the government will take keen interest.